रंग महल में त्रिकुटी के ऊपर रहल चुंदरिया टांगल हो। रंग महल में त्रिकुटी के ऊपर रहल चुंदरिया टांगल। दो दो सिपहिया की पहरा परत है। दो दो सिपहिया की पहरा परत है। सासु ननद मोरा जग चुंदरी में दाग कहाँ से लाग। चुंदरी में दाग कहाँ से लाग। दाग कहाँ से लागल, कहाँ से लागल, कहाँ से लागल। चुंदरी में दाग कहाँ से लागल। रंग महल में 10 दरवाजा, ताला ऊपर ताला लागल हो। रंग महल में 10 दरवाजा, ताला भेद सी चोरवा पैसा। कौने भेद सी चोरवा पैसा। घर में डाका डाल चुंदर में दाग कहाँ से लागल। चुंदर में दाग कहाँ से लागल। ना मोर रहली सासु ननदिया, ना मोर रहल देवर हो। ना मोर रहली सासु ननदिया, ना मोर रहल देवर। ना मोर रहल गोदी बलकुआ, ना मोर रहल गोदी बलकुआ। काजल कहाँ से लागल चुंदरी में दाग कहाँ से लागल। चुंदरी में दाग कहाँ से लागल। ले ले साबुन, ले ले मखमल, धोवत धोवत मन भई पागल हो। ले ले साबुन, ले ले मखमल, धोवत धोवत मन भई पागल।
कहत कबीरी सुनो भाई साधो, कहत कबीरी सुनो भाई साधो, गुरु से नीव लगावल चुंदर में दाग कहाँ से लागल, चुंदर में दाग कहाँ से लागल, दाग कहाँ से लागल, कहाँ से लागल, कहाँ से लागल, चुंदरी में दाग कहाँ से लागल, चुंदर में दाग कहाँ से लागल, चुंदर में दाग कहाँ से लागल। बोलिए प्रेम से श्री सद्गुरु महाराज।